संगवारी मन ला राम राम, जय जोहार। हमन आप मन बर एक गोठ बात करे के एक जरिया बनाए हन ये यूट्यूब चैनल ला। का होथे संगवारी हो, कई बार बहुत दुख म हमन आ जाथन, पीड़ा म आ जाथन, तकलीफ म आ जाथन, अतका पीड़ा हो जाथे कि काकर लंग हम अपन दुख ल बिसराई, काकर लंग सलाह लिही, काकर लंग गोठियाई, कोन हमार ये भीतर के इसे कब समझाए जे, है ना। अइसन दुख के बेरा म हमन सियान मन बताथे हमार के, देखा संगवारी हो, ये जीवन ह ना बड़ उबड़ खाबड़ चलत रथे। कभू डबरा आथे, कभू डिपरा आथे, कभू चोखी हो जाथे, त कभू कांटा सही गड़ जाथे, कभू नीक नीक बेरा आथे, अउ कभू कभू खुशी खुशी आथे। जीवन म ना बहुत सारे चीज आ जाथे। लइका मन छोटे रहिथे, बड़े होथे, बड़े होथे, सब घर कोनो समस्या आगे, कोकरो व्यवसाय म कोनो समस्या होगे, कोई के मन म, दिमाग म, कोनो लइका बीमार हो जाथे, शारीरिक रूप से भी, शरीर के अउ मन के रूप म भी हो जाथे बीमार। घर भी म बड़ा कंझट काम हो जाथे, व्यापार व्यवसाय म बड़ा घाटा पड़ जाथे। फिर हम नवा नवा अपन व्यापार व्यवसाय ला कइसे शुरू करी? खेती खार म आज अइसन बोलथन कि खेती खार म का रह गे हे गा? ये सब ना निराश के गोठ बड़ा होत रथे। अब हम दूसरा सही बहुत आगे बढ़े के कोशिश तो करथन, देखा ही जी कि थोड़ बहुत, लेकिन चूंकि बात ला समझे नहीं रहन ना अउ शुरू कर पाथन, तो बड़ा हानि हो जाथे, बड़ा नुकसान उठाए ल पड़ जाथे। अइसने ही जीवन म छोटे-छोटे बात के दोनों के बीच म, जोड़ी जांवर के बीच म कइसे सुग्घर बनय, अनबन होगे तो का करी, लइका अउ ददा के बीच म, थोड़ा दाई ददा के बीच म अनबन होगे, तो ओकर बर कुछ रास्ता निकलिच का कि नहीं निकलिच। रिश्ते म अड़बड़ अइसने अनबन होत रथे, अउ ओकर बाद ह ना घर के बड़ा नुकसान होत रथे। ये सब चीज के कि काकर लंग गोठियाई, काकर लंग गोहराई, है ना? अब अइसना तो कोनो है नहीं, जेकर लंग जाके हमन अपन दिल के बात ला रखी, अउ हमर बात ला सुनय, अउ थोड़ा बहुत कुछ रास्ता दिखा देगा बाबू। अब हमन कोकरो लंग गोठियात हन, तो वो आदमी चार जगह बो देथे, अउ चार जगह बोआ गे, तहाँ वही तो गे, वही हो गे, सब बात धनिया बोआ गे, तहाँ फिर सब बात के, है ना? तो एकरे बर ना, हमर संगवारी मन कहिस कि हमन तोर लंग समय मांगथन, गोठ बात कर लेबो कहिके, त तोर लंग समय नहीं रहे गुरुजी, तैं बड़ा समय हे तबे देथच, है ना? अब हमन एक झन, दू झन गोठियात रथन, अउ अपन अपन सलाह मसला होत रथन, तो एक काम कर डार ना, हमरो मन बर ये 10 मिनट, 15 मिनट समय के एक गोठ बात शुरू कर ले, अपन गोठ बात ला गोठिया करबे, तो ओकर जेन लाभ ला जम्मो संगवारी मन ला मिलत रही। तो जिंदगी के अलग-अलग, अलग-अलग रंग रूप होथे। ये सब रंग रूप म छोटे-छोटे, छोटे-छोटे बात होथे। ये छोटे-छोटे बात बड़का जौहर पहाड़ बन जाथे कभो-कभो। अउ बड़ा का बताई, से आ जाथे जिंदगी म बड़ा पहाड़ आ जाथे गा। तो एकरे रास्ता बर ना गोठ बात हमन शुरू करे हैं छत्तीसगढ़िया मोटिवेशन। ये छत्तीसगढ़िया जोन मोटिवेशन है, हमर छत्तीसगढ़ी भाषा में रही। और ये मोटिवेशन मतलब वही रास्ता दिखाना, कंडील, जैसे अंधियार है तो एक ठो दिया बार देहन, और दिया के अंजोर में सफा सफा दिख गे, तहाँ फिर अब हम अपन बड़े कंडील जला लेथन, है ना? कभो कभो घर में अंधियार हो जाथे तो छोटकन दिया जला लेथन ना, ओइसने चीज है। वो अंजोर में आप अपन बड़े दिया ला, बड़े कंडील ला, घर के एका उजास ला सकत ह। छोटे छोटे, नान नान, नान नान समस्या ला लेके ये छत्तीसगढ़िया मोटिवेशन हम लेके आत हन। आप 15 से 20 मिनट समय, 10 मिनट समय, 15 मिनट समय, 20 मिनट समय आप निकाल के हमार लंग बैठव और सुनव, अउ अपन जेन दुख बाबत हे, अपन कुछ मन में बात उठत हे, कुछ प्रश्न हे, ओला हमार व्हाट्सएप नंबर में दे दे करिहा। तो हमन आपके बिना ना लेहे, आपके उस समस्या के ऊपर, आपके वो जेन आहे दुख पीड़ा, तेकर ऊपर का अच्छा रिश्ता हो सकत हे, का अच्छा रास्ता हो सकत हे, वो रास्ता ला देखबो, है ना? वो रास्ता ला खोजे के काम करबो, और ये सब मिलजुल के खोजबीन ला करबो। और वैसने हे ना, हमार हिंदी के भी चैनल हावय, लाइफ लेसन विथ बसंत गुरु जी, है ना, समाधान नाम से चलत रहिस हे। अब वो हिंदी के लाइफ लेसन विथ बसंत गुरु जी ह, अब कतको आदमी मन अपन ओमा जुड़ गे गा, बहुत और बड़कन आदमी जुड़ गे भाई। अभी ज़्यादा दिन तो शुरू होए नहीं है, यही 2-3 महीना शुरू करे रहे। अब वो हिंदी मन बर ए, हमार पूरा भारत देश के आदमी बर ए, हमर छत्तीसगढ़िया भाई मन कहिस कि हमरो बोली में, भाखा में कुछ गोठियाबे, तो ए गोठ ला हमन शुरू करे। लइका मन बर तक हवय एक ठो छोटकन चैनल, ओका विद्या मंदिर नंगोई के नाम से, है ना। ओमा लइका मन कैसे पढ़थे, लिखथे, स्कूल के भीतरी में का करथे, कैसे उनकर संस्कृति ला बचाया जाथे, कैसे उनकर सुघर रास्ता ला, पढ़ाई तो होबे करथे, पढ़ाई के अलावा अब छोटा छोटा लइका मन के ना, एक्टिविटीज़ बोलथन ओला, कुछ ऐसे होत रथे, ओला देखिहा, समझिहा, ओइसने घर म लइका मन बर माहौल देहा, तो लइका ह कैसे आगे नहीं बढ़ही, सब ले आगू हो जाए तहाँ, है ना। तो अच्छा, कोनो कोनो जगह कहि देथे, "अरे भाई, स्कूल में आजकल पढ़ाई वढ़ाई कुछ होवे नहीं गा।" तो स्कूल म सबो कक्षा म, सबो विषय म, वो चाहे नानकुन काहे लइका नहीं हो, नर्सरी के नानकुन लइका से लेके बड़का 12वीं तक के लइका मन के पढ़ाई लिखाई कैसे होथे, वो चैनल म दिखथे। उनकर खेल कूद कैसे होथे, उनकर नाच गाना कैसे होथे, उनकर संस्कृति ले कैसे बनाथन, उनकर नैतिक शिक्षा कैसे होथे, है ना। और लइका मन कैसे कक्षा में हाँस हाँस के पढ़थे, रोवे नहीं, अब है ना, खिलखिला खिलखिला के हाँस हाँस के पढ़ाई करथे। ये सब जम्मो छोटे छोटे माने 10 मिनट, 5 मिनट के हमर ओ चैनल में आथे, है ना, विद्या मंदिर नंगोई। ओहू ला, ओकरो घंटी ल बजा के रखे रहिहा, है ना, ओहू ला लाइक करिहा, ओहू ला शेयर करिहा, त तुहर लइका मन देखही, कोनो जगह ट्यूशन जाए ल नहीं पड़ही, लइका मन सीखही कि हमू मन का करी कहिके। वैसने ही यदि हिंदी भाषा म तुहर लइका बाबू मन बड़ा पढ़ लिख गए होहय, जेन अंग्रेजी मीडियम में पढ़े होहय, या बड़ा ऊंचहा पढ़ाई पढ़ लिहिस होहय, हिंदी के पढ़थे, उनकर अलग-अलग भाषा बोली हो जाथे, उनकरो बर हे लाइफ लेसन विथ बसंत गुरु जी। अउ हमन जेन छत्तीसगढ़ म गोठिया लेथन, छत्तीसगढ़िया गोठिया लेथन, ओकर बर हवा हमर छत्तीसगढ़ मोटिवेशनल। तो ये तीनों ला, तीनों के सदस्यता भी ले लेवा, सब्सक्राइब जेला बोलथन, अउ ओला लाइक भी कर दे रहिहा, अउ ओकर बेल के घंटी ला वाले चिन्हा ला थोड़ुकन दबा दे रहिहा। वो दबा दे से हम जेन डालबो, जैसे अभी हमन डालेन थोड़ा देर मा, तो तुहार तक वो टिन से पहुँच जाए, वो बता दे है कि देख तोर बर कुछ आहे गोठ बात। अउ 5 मिनट, 10 मिनट अपन जिंदगी के समय ला जब निकालिहा ना, जिंदगी सुघर हो जाए। छोटे छोटे रोज के रोज थोड़ थोड़ सुघर हो जाथे ना, तो बड़का सुघर हो जाथे। हम एक दिन मा पहाड़ ला नहीं खोद डालन, है ना, एक दिन मा पहाड़ का नहीं खोद डालन भाई। पहाड़ ला खोदे बर थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा रोज लगथे, त रास्ता ह बन जाथे। कतको बड़का पहाड़ काहे न होय, यदि हम ओमा रोज थोड़ थोड़ लगे हन, रोज ओकर खोदाई ल करत हन, ओकर माटी ल फेंकत जात हन, तो बरोबर सुघर रास्ता ह बन जाथे, अउ पहाड़ का हमन नहक डारथन, है ना। तो अइसने ही जेन अदम्य साहस के बात हे, जब अब हमका लगथे कि अब हम नहीं कर सकी गा, अब हम कुछ नहीं कर सकी भाई, हमन कुछ जानबे नहीं करिन गा, मैं कैसे करूँगा, मोला कौन रास्ता बतावेगा, हमन काका लंग गोहराई गा, मोला कोनो बतवइया नहीं रिसे गा, हमन बिल्कुल निचट भोंदू बस हो गएन गा, अब का करी गा। ऐसे कहे के जरूरत है ना, अब बिल्कुल नहीं आवे। आप एमा सुनत बस रहिहा। अउ तुहार जेन गोठ बात हे, ओला ऐसे चिटिकन लिख के संदेश ला भेज दे करिहा। तो ओमा जेन हमला मिल जाए करही कि हाँ, दे भाई ला हमार, या दे बहिनी ला, दे बाबू ला, दे नोनी ला, देसना समस्या होथे, है ना? हाँ, तो ओ तब तो गोठ बात होएगा, है ना? हाँ, अउ ओकर बात है ना, एमा बढ़िया बढ़िया गोठ बात आहाय, जिंदगी के बारे में आहाय। एमा ऐसे कोई हमन लफड़ा झफड़ा वाला हमन वीडियो ला बिल्कुल नहीं डालन भाई। एमा बिल्कुल हमार अउ तुहार ऐसने आपस के, जैसे कि घर दुआरी में, अंगना में बैठ के गोठ बात करथन, संगी संगवारी मन के दुख सुख ला, बस वही गोठ हरे मा आहाय अउ सुना, अउ अपन जीवन मा ओला देखिहा, ओला परखिहा, अउ लाभ मिलही ना, तो अपना लेहा, अउ नहीं मिलही तो ऐसे जरूरत ही नहीं है, है ना? हाँ, तो मोला उम्मीद हवय, हमर संगी संगवारी मन हमर ये नवा चैनल ला तक सब्सक्राइब करके एकर संख्या ला बढ़ाहा हमर छत्तीसगढ़िया भाई मन के, अउ शेयर ला करिहा, शेयर ला भी करिहा, अउ संख्या भी बढ़ाहा, अउ बेल के घंटी भी दबाहा। त एमा हमार जुल मिल के एक संगवारी मन के एक बड़का एक परिवार बन जाबो। तो फिर अपन ले अपन गोठ होत रही, अपन से अपन गोठ, है ना? तो अब मोरो बेरा होत हे अपन अउ काम धाम करे के, तो फिर हमन मिलबो। जय जोहार, राम राम संगवारी हो।